हो हे जब बैठल बाड़ू काम धंधा ना होई हो। अजी मम्मी जी सब अखन बैठल बानी जी है लइकिया मानी तबे न रउआ सुबह रही उठिए सुती चल गई नहीं बाजारे। अब बूची जी अपन सारे झाड़ में बानी। अब बताइए एकरा के रोवा धोवा के काम करी तब अथु आलू उबाल देले बानी मटर फुला देले बानी समोसा अथु छोला बनावे खातिर तो मानत ना जाए बजरिया तक के जाई वो तो बिना लेले ना होई। रीमा बुची के बोला दी न तनी करवा धरवा दे मान तनी हित गौना आवत न त वहां लोग ना करियन जे धरियन जे त के करी धरी जी कहले त बानी होई तम न जाने लू न कहला पर कैसे त कहला कि बिना कहले आई कहला पर जल्दी ना सुने ए तरे मारा के भौजी हई कदी हौ कदी करत रहनी जा तनी हित गौना आवत न त अपने मने तनी बुझात नहीं के जाई अच्छा हमरा के द आ तू हई के कर हई साग देखो पनीर लिया देनी पनीरवा के सब्जी बना दियो। अजी अभी बिया ठीक हो खबे ना पहले तिले मार पनीर मशरूम लिया धनी के बना के खियावे खातिर का करी कनी के माल की आवत ना तो चुपचाप रही पहले हम सोचा तनी कि हलवा चाय नाश्ता आ समोसा बना के छोला बना के नाश्ता पानी करा दिए आ जब बिया ठीक ठाक हो जी तो मतलब हाँ आना कह दिया सन बस तुरंत पटाक से कया के बना दिए। हां ई तो बात सही है। अब देखो तारा काम तो देखो जोन कहलु तो चाची जी के फ्रिज में ले जाके रख दी आरिमा बुची के जाके कहलहु आई देखो ओए हाली कही हो करा के अजी बुची जी साड़ी पहिरलनी जी सूट ना पहिरब आई हो आमी कोनी हो सूट पहनल जान त हेने निकल जाला हुने निकल जाला कनी साड़ी पहले भरपूर देह लागी कहतिया तनी खड़ा होकी त तनी कहतिया माइनो कि सूट पहने त मां से एने ओने फेंक देवेली से त नाही त का सड़िया पर कितना सुंदर लागत है ठीक लागता तनी कि औरी अचार बड़ रहे के चाहत रहला सिंपल ठीक लगे हां असही जाई बा देखी पलक एकदम गिरा के बात कर मीना की ओए सही त गो टमाटर त मम्मी के काम करे दा आज जरे घूमे जा बेटी हमर चलो बेटी और एक बार में एथी लगा ली जुड़ा वाला बैठी बा ना जयमाल पर चढ़ जाता नहीं मारी जुड़ा जुड़ी लगा के कनी दूध पिया देले बनी बचिया के ठीक नु बढ़िया से खिलाई देख हम छोटू लइका के मन देख का पार रहता ना फूल गइल लड्डू बनिया कल तो ऐसे कैसे मैं बेटी के भीतर गइल हटे कल गिरा दल से रिमो लेले रहे आ बुझाई के गिरा दी लड़की के हमार ला ओ ले मां बाबू ओ ले करे जा रे एला मत करा लेट होता है जानलू आज हम लोग ने तो फेरा जी जाती झट से बना देते वाला की उठी चिकावती है करे जा रे फूफा आवता ना बेटी के फूफा आवता ना कहनी यार पूछी और बियाह में याद ना रहे कि पूरा जब बियाह में खेलत रही के खेलत छोट ना बियाह अभी एकर का याद बा अभी तो एकर इहो याद नहीं कि ठीक से हमर माई आ बाबू कौन हमन याद ना मतलब बिना चिन्हले रहुआ के गइल तो ओठ बिचकावे लागल हिय ना लेकिन तना ना रहेला याद ना ओ ले म बच्चा रे ना ओ ले ल ल ल ल ल ल ल ओए रे बेटा ना बतिया हो तोहन खेला ही में टाइम की ते चले के जाई होला हवा में गुआ दी आवन लाडो अरे हम फुआ में लाडो दिया हवा में ले जाई हवा में बाबूजी के दे दे अनि हम के आई लड्डू कनिया पानी पियला ले बनी हां एगो लालका लड्डू बढ़िका होला उ ले लेनी हां आजी त ई ना के तनी बिस्कुट डलमोट ले बनी दोनों बिस्कुट मिचर आ लड्डू ले लेनी हां के तो पानी में दियाई आजकल लड्डू के ले आवता जी ओहे पैसा के रसगुल्ला मिल गई तो बर्फी मिल गई अरे तना मिलता हो हई बजरिया में गइनी त बंद रहला एगो दुकानिया दूसर का दुकानिया से लेनी हां आ बढ़िका लड्डू हो कोनो हो लड्डू ठीके बाटे लेकिन तब राजा बाबू यहाँ तो तनी हम तो कहब कि फोनमा कह दही हम माने तनी हित गौना होता ना तो देखी पहले बारी आदमी दुआरी पे आवे ना तो इहे देखे ना कि कामची बा कामची नहीं खे हां ई तो बात सही कहता मीठे पानी से हित गौन चिन्हा न सन इहे माने तनी कि लड्डू बतासा के पानी पिया देब कहे सके पहले के जमाना नहीं रहत ना हो तो आई तम ना देखो तो एक सुबह से निकलल बा ना ओकर लौकता ना कहीं आवे के ठिकाना नहीं ओके टेंशन बाटे माने तनी सोचले हई कि टेम्पो चला देब तो हितवा गौना के आवे से पहले 1000-1500 के काम हो जाई तब आवे के चाहिए आई ना आई तब ना अब हम इहो कहत ना कि आई फिर हम कनी का 2000 रुपया दिल्ली से आई देखा देखी करावे खातिर अपन देखा देखी हो जते छका बार अच्छा में आई मम्मी जी बटलही वाली बतिया खातिर हम बटलही बानी घटी बड़ी त राजा बबुआ बटलही बानी चाचा जी बटलही बानी अब का चाहिए अभी ओकरा के बोलावलो उचित नहीं खे ना हई छेका में देखा देखी में का बोलाई सब ठीक हो जाई त खुदे आई सही कहतानी जल्लू सब देख के रख के चले के बा हो सब करे के बा कनी ना मम्मी जी कि मशरूम लिया देले बानी जी अरे मशरूम और पनीर दोनों ले लेनी हां मटरवा का ना पाभर हां ज्यादा ना लेनी हां हां तो कुल ले जाके फ्रिज में रख दी अबे बनी नहीं बनी तो सांझी के बनी अब मान लो कि अगर रहन जा छेगा का हो जाई देखा देखी हो जाई ना तो सोचता नहीं वही जे अपन देखा देखी हो जी हां ना कुल चुको है ना तो
अभी नाश्ता चाय पानी तो माने तो देखा देखी बिया करें जे तब ना करें जे तब खियावे के पियावे के पड़बे हाँ, करी तो पड़बे करी। आ एकरा बाद अगर माने तनिक लइका लेकिन पसंद ना है त काहे कती आदमी इतना तेल मसाला जिया न करी हम त इतरे अथु हाँ ना ठीक है कहत हाँ, हो। जांगर लगा के आदमी बनैबो करियन अथु करियन तो बनाव हम देख ली बहरिया बाबूजी के। हाँ देखी बताओ सब बोलो सोन भाई, हमारा तो कुछ बुझाता नहीं, कैसा ही डर लगता हमारा कि जाइब तो पूछी हो सो कि का करी हो सरे दादा। अच्छा ये बताओ तोरा बेरी लड़की तोर से कुछ पूछले रहे? हमारा देखो ऐसे ही धक धक करत भीतर से, मान लो कबो ना देखले बनी ना सुनले बनी, का पूछी हो सो का कही हो सो। बताओ भाई देख हेल्प कर, तोरा बेरी कुछ पूछले रहे लड़किया? का पूछली सब बताओ। मजाक देख मजाक निक नहीं लगा ठीक ना, अभी सीरियस बनी हम। हाँ बोल। अच्छा मैंने कुछ भारी ना पूछली सोन, जैसे मैं ना हमारा तो बुझाते नहीं कि का हम कोरी। देख भाई हेल्प कर तोरा अरे काहे के हेजन न तिए बैठल पर जाए के न बबे रे तैयारी हो कम खोए त होने तिया बैठल बरे कहां का खोज करनी रे? ठीक बड़ा खराब मैं ये लिया एकरा से बतिया उतर रे। वो बिहारिया रहल ह। अरे बिहारिया हो के चाहे कोनो विदेशिया हो समय का मतलब चले के लड़की देखे चले के बा। चल तनी तो ओकर ले पूछत नहीं कि का पूछिया सो का न डर नहीं लगता रे मई। अरे का पे तो नामे का न पूछिए से का कमा तेरे धमा तेरे ये न पूछिए से तो से का पूछिए से खाए के बनावे वाला लुगा फिचे वाला ये पूछिए से। हम जाने कि कुछ भारी पूछिया सो तो ऐसे हां धक धक जाहू घड़ी तेरा धक धक बढ़ रहा फोड़ दम तार मुड़िया जाही घड़ी जो तू ही देखिया तू जो कहबी तो पसंद रही हमरा के मत दिया जो हम जाइम तो हम माने देख के मैं बाद में कहबे कि मैं हरिया पसंद नहीं खे त का करम रे? हैं हमरा कुछ ना बोल जाई ना बुझाई। जी लड़की से बतिया तनी कि लड़का से लेकिन मन तो करदम कि जाही घड़ी तार भूत जाए उतार के बाबू भौजी जना लो तार भूत उतार दियो अभी। का बतिया तनी केकरा से बतिया तनी ना उरल ना कनी बिहारी तो ओकर ले पूछा तनी कि तोरा बेरी कोनो कुछ का पूछल नहीं तो बता। अरे कोई कुछ ना पूछी जइबे तो तोर नाम पता पूछिए सन तोर घर दुआर कहाँ ये ना लोग पूछला के लड़का होशियार बा कि ना कितना पढ़ल लिखल बा कौन काम करेला कितना पैसा कमाले इससे ज्यादा का पूछिए तोरा से? इहे कुछ पूछल सब तो दोसर का पूछला? हम मेरे कुछ भारी पूछ दिए। हाँ बोझा उठा के तेरा माथा पर धो दियो सब नती बैठल बारन हो हम ओने करी हो बस पिपीरी भइल बनी कि कहां बावे ने के बैठल चल अब हम जानत नहीं कि पूछिया से का पूछिया से काहे त हमरा से ना पूछ सकत रहले हो लजात नहीं इनका लाज लगता इनका डर लगता वे एंगा तेरा डर ना लगला माई के तना कोनो चीज होई न त बुझाई के भीड़ जइहन ओकर तना ना डर लगेला आ ना लाज लगेला। अब पहली बार ना देखले बनी ओके ना सुनले बनी ना सास ससुर के जानतई ना केहू के तो बयान लगतई सब कोई के बियाह पहली बार होला बुझाई न? अरे मई हां रे माई ये तो तार धांधा बरू। अच्छा ठीक बा चल नीमन से बोल यही ना कि हिचकिचाई लगी है ओई बेरा ना हिचकिचाई कि भुला गइल बारे बाबू के नाम भुला गइल बारे पूछे में ना याद बा याद बा तनी के ओइ जाम के करा के है जाई के बा सास ससुर बा के बा अरे, तो पहली बार सेट कइले ओ खत सोचत तो करब ना जी। ना आजकल के लड़का सन के पूछे के रहता रे आजकल तो अपन से तेज रहता समय बाबू से तेज रहता ना तनी लाज लगल तारा लाज लगता वे कपारे तार कुछ दे अभी जान जाइयो उठ चल यहाँ से जल्दी लेट होता वे घाम उग जाए न त बाद में अथी करिया बुनी पानी के दिन भर चल कब भदा भदा परे लगता है आ निक से रहिए मुंह टेटर कर त ओ जे गल फड़िया ना कोनो वैसे ही हमरा डर लगता है मुंह डर लगता तारा ए आज मगी त आज ये मगी आ जाए न त ये बुझाई के बाप रे बाप एकला खाता मेहर लेके गुस्सा रही घर में ओकरा कमाऊ धराई के भुला जाए तो वो घड़ी परिचय हो जाला वो घड़ी। हाँ तो ऐसा ही ना परिचय होला ऐसा ही परिचय होला कि परिचय बनावे के पड़ता परिचय होला अपन मने आज खुद के बिना टिकले ना परिचय तार बन जाई कैसन लागी हमरा त ये नहीं बुझात कैसन तन देखत रहू ना कैसन लगी देख ले तनी ना, मने- कैसन लगी दाल भात सब्जी के चिखबा के नमक तेज बा कि कम अरे वो बा ना जैसे आगा खड़ा हो जिए एक लड़की तो तनी अथनी ना होला। हाँ, चल देरुआ चल भाई चला उनकरा कुछ बुझाता आहो तो नइखे बुझात त मने ओकरा का करत अब का ओकरा के बताई तो कहे आपको बेटा हो तो आप ना बताइए कि कैसे का करे के बा कैसे जाए के बा कैसे रहे के का पूछिए से ना पूछिए मैंने का पूछिए सब तो बताइए ना कि का पूछिए से ना पूछिए से वो मैं का पूछे के मम्मी जी अगर पसंद आ जी लड़किया तो पैसा वैसा देवे के न हो जी हमरो के दे दी 1500। अरे तो अभी लड़किया पसंद आई तो अब ना दिया अभी मान ले कि जब गए नहीं जाना अभी देखो नहीं ना तो कैसे मैंने पसंद है अगर पहले मांगब कि नहीं हमरा के 1500 दी मैंने घर जीवन है तो तेरा के ना दिया
हां दिया कि ना ले ले बनी ना पैसा ए माई पहले से देब तब ना कोई जाए तो हमरा के देही ए माई अरे चल दे दे तनी खुला ना क्या खुला करा के बजरिया पे का कनी एक पसंद आई तो हमहू कुछ ले दे ले किया कर अरे पसंद आई तने दिया ही तो अभी बियाह से ठोल बटे कि अभी मैंने तर दे देबे अभी हमनी घर जीवन भरले बनी सब देबे कोई तने कहा तोरा के देबे के अभी लड़की कैसन बिया कैसन नहीं के पसंद आई कि ना आई तो पसंद है तो दिया ही कोनो जरूरी बाबे कि अभी एथी करे के हमारा नहीं देबे के हां तू नंगे चलता तब पैसा बजे बात है सब खाली खा के गुटका पान त खा के और बाबा तो ए सब पूछ लेनी है कि पूछ लेनी है तारा के त कह देते बेले घर में उठा के दिए पहले ही बाटे हो तो ये सब पूछनी है माई लेके देबे के हां माई ले पूछत हवे ई ना पूछी के माई है खाइब कि ना खाइब से ना पूछी ना आ देख लो अभी कैसे कहता लड़किया के देबे के पैसा हुरा जा तू जानी हां हुरा जा लड़की देख हुरा जा ना अब देख लो ताव में आ गइल ना ताव में आ गइल ताव मैंने खीर है ये तवा रही तो मार के चप्पल से तरह भाग जाई जान लो मुंहवे पर बैल बड़ा था जब देखा तब कुछ कहा ना भाई हेंगा ना बोली नहीं कैसे कहता खुद का लावा थे अभी कहता भाई हमरा डर लागता अभी कहता भाई हम पैसा दे हां तेरा हिम्मत बन गइल हां त हां का बतिया भेटा गला से का रास्ते में तारा लई नहीं सोचनी है कि लेहल दे जाला तो हो सकता कि हम हां ये तना तो भगवान बुद्धि देले भरना सही बुद्धि देले नहीं जाए तो पर सब कोई के प्रणाम कर ली तो जाए गुंग लेखा बैठ जाइए छोटो को चाहे बड़ो को सब कर कोनो पूछिए से नाम करते ई करी जान ले नाम ना कम नहीं जाना था हम बाबू का कौन चीज पूछा जाए ई कर ये आदत पड़ुए शुरुए के करा दत हो गइल पड़ुए ई ना कि कहे कि हां हूं जन मुंह से बोले का बोले हां चल चल निकल चल जे ठीक बा चल जे हम जल्दी की कइले के बिछा दे आई बस तो देखे कते हाले ले बिछा रे ना अरे बुच्चे तू काहेला बिछावत रे आई माई अरे ही तताओ तो सन माई तो हाले ले कर दे सनी रे तो माई तू बिछाइबी मान ला आज ये सन आए तेरे मन बिछावता कहीं देखली सन त का करबी रे अरे माई तो बोले से कर ना जल्दी कर माई एतनी हला दल कम रही रे बुचिया हमरा ई ने के बुझात कि तू तो लागो त कि आता ना भोल बड़े कि तू ही जाता रे देखे ओकनी की ना रे माई तो धीरे धीरे सब ले। काम करवा दे तने के ठीक से लागत नहीं माई काहे के बोलैलु अरे बुचिया तोरा के हम सबेरा ही कहनी है तने आइते बेरा हित ना आवत रसन दीदिया के देखे खातिर तनी खाने बनावे में लेट हो गेला ऐसे तो मान ले कि तनी भौजी संगे करवावे के रहला ज्यादा काम ना होइए गइल बा तनी मन और करवावे के बा संगे हम करवा देबू ए खातिर सबेरे कहले रहनी है तार माई से तो तू कहां गरले करवा खाना बनाए लगनी है ना तनी ज्यादा बनाए के रहला त लेट हो गेला अच्छा चलो कोनो बात नहीं है जा अभी से काले ले बड़े रे माई अरे लेनी हम तू यार पपड़ी है रे मिठाई है रे देवे के बाटे दे दे जैसे भाभी के छोटी मो जल्दी भौजी से मिल के काम करवा दे जल्दी भौजी को सुबह से अकेले कर दिया रे माई हां तुम करवा देम ना आई साड़ी ही तेरे करी है जल्दी हे से मत कर आई कपार पर माथा पर लिए बार खुला करके एकदम काली महीने के बनला के दरकार ठीक ले माथा पे पल्लू ले ले हां आ कोनो चीज पूछिए सन ना तो एकदम नरम से जवाब दियल जाला ना कि चढ़ के कोनो चीज बोलल जाला ठीक आ ख्याल रखिए ई ना कि हां अब तो एकदम धड़धड़ा के ओइया भौजी जोन कही भौजी से जोन कहिए उ कही तो करिए हां जाने उल्टा सीधा चले के नहीं खे ठीक भौजी से जोन को हम हला दाला भइल बड़ी है ना कहाला कि अब बुझाए लगल ना कि हां सास ससुर का चीज होला है माई बाबू तो अगर बुझा कहला पता सुनाते ना रहे तिल हिंका करे तिल हुंका करे दिन भर आ कल कहां बबलिया करे रे दिन भर तोरा के कहत नहीं कि अबो से तनी घूमल कम कर रे माई गई रहे कुछ काम रहे बबलिया बेरे ऐसे गई रहे हम घूमे जाइला कुछ काम रहेला बिना सीखे के ठीक बा बिना सीखे के बात अलग होला लेकिन अब तनी घूमल कम कर घूमल बढ़िया चीज ना हो ठीक जानले ना घूमो माई आज ये सनु देख के जाए तो चल जाए ना घूमो ठीक बनो जा कर चल बुचिया तन संगे करवा दे माई रे आवत नहीं रुक भौजी कहाँ भौजी का करे के बड़की में भेज लिया कि भौजी संग तनी हाथ बटा दी काम करवा दी है अरे बुचिया दीदी जानते बानी कि कातना घरे काम बाटे आवत ना जा देखे ताकि हां सुननी है कि दीदी के देखे आवत हां आवत ना जा चल देले बना जान कनी कि आलू उसीन देले बनी मटर उसीन देले बनी छोला बनावे वाला हां आवे ना छोला बनावे हां तो चटकार तनी छोला बना दी आ आलूया तनी ढेर बाटे ना तो ओकरा के सोचे तनी ना बुची जी के समोसा छान देवे के घर में गरम काहे ना गड़ के रखले रहत नहीं जा आ हितवाई हस ना तो तुरंत पटाक से का समोसा छान देवे छोला समोसा ठीक है तो बा मीठा होइबे करी हलवा हां ठीक है बात अमाना तनी के अथु लड्डू मंगा देले बाड़ी आ नमकीन आ बिस्कुट आजकल के हम कहनी कि मम्मी जी तनी दू किस्म के रसगुल्ला ले ले रहती ना तो एगो बातो रहित मन तनी हित बनावत ना सजी के इयो काम करे लड्डू आजकल के खियाव दे लड्डू थोड़े ना खाइल जा
अरे उनको बुद्धि बाटे बुढ़ाई जातड़ी सठियाई जातड़ी समझ में नहीं क्या होता ये तो कोना होता आजकल लड्डू बता सके अतु बाजी आवते आवते भुइनी के जिया सके कैसन कंजड़ हित गवन आजकल एक से एक चमचम तले रसगुल्ला गुलमार जाने कौन कौन मिठाई चलत ताटे। हां तो उहे न कनी पहले माना तनी कि पनीर न देखियो सन अच्छा सोचली कि बना के दे दिया एक बार नाश्ता थोड़े से पहले एक बार नाश्ता कइले के बाद एक बाद अगर ठीक ठाक हो जाई त पटाक से का पनीर आइल बा मशरूम आइल बा बुची जी दुनिया लाग भीड़ के आ गए से फटाक से बना देबे के पूरी छान देबे तनी गरम गरम कचौड़ी छान के आज पूरी के जमाना बा जी रो बजा बतिया बतानी ठीक है बा कचौड़ी है तो ठीक है बा कचौड़ी के आटा बा सान के रख देले बानी हां तो ठीक है वही के समोसा बन जाए वही के अथुयो बनी का जी कहनी मतलब बतियावे खातिर भेजनी हम रास्ता में हम जब कब बनैबू बताओ आजी हो गइल बेटे तुरंत यहाँ के छोला बना देही बा सब कुछ हो गइल गैस बा ना दूगो दू चुलिया एगो पे झट लगा बना के भजिया तो मान लो कि बनावलो ध दे पूरा बन जाई नहीं तो सेरान हो जाई आजकल आदमी गरम खा ल अबे अलुया के हाथ उबलले रहनी ना तो सिटिया निकलल हटे तो अब जा तड़ी पटाक से छिल के आ जाई जी झट से बनाई रो जा तनी छोला तल बनाओ तनी गुटल तू आई ह छोला बनावा ठीक नु बुची जी मसाला काका लागी रो अपने हिसाब से हां एगो चाट मसाला एगो गरम मसाला बाबूजी तनी ऊपर से डाल दी छोला गरम मसाला नहीं के एगो कश्मीरी गरम मसाला के अथु बनी छोला भाई कश्मीरी मसाला मंगा दे ऊपर से डाल देना तेल छोड़ अच्छा ये बताओ गरम मसाला बिकाल है ना पैकेट देनी हम मतलब हेदा चक्कर होला ओकरा में एथुइया लकड़िया लेखा तो वो डाल देबू तो हो जाई ओ जानत नहीं कि बुची जी के कितना हाथ चलेला बताई नहीं की जानत एकदम न तो हम लोग के बिलवावे पर लागल बारू हम नहीं पूरा उहे के आलू सोयाबीन के सब्जी बन रहा कोते बिना गरम मसाला के आलू सोयाबीन के सब्जी बनेला अब फटक से हाथ न धके आ ढकेल दहन तो मतलब हेता ना 10 रुपया के पैकेट डाल देले हां हम तो मना करते रही जाके पूछी यहाँ तो माना तनी कि कर ज्यादा नहीं पूछी जी हम तो कब के को मीठू मसाला ले ले ठीक बा जाते ले ले छोला के टेस्ट बढ़ा देबेला ठीक बा अपन हिसाब से माइले को के है ना यहाँ के माइले पूछले है ना जी मेरे कहनी ना अगर मैं से जी हमरे में लेट हो रहे खाना बना लगा पापा काम पे जाए आप दीदी जी के दिखा बुची जी के दिखावे ले जाए के तो रहुआ मत जाइम ना तो पता चले कि वहां के मोट समझ के रिजेक्ट कर दिया सन अरवा के पता समझ के बिछ लिया बाग भौजी तू ढेर बतियावे ढेर बात दिया लकिया हमार अरे कहे के मतलब मान सुनता नहीं कि लइका पातर बा न त पातर बता का भइल पातर मोट लग सब पातर लइका पातर लइकिन पसंद करे न सन मोट बिया सुंदर देखो तो सड़िया पहने में तो भगदार लगत सुंदर लगे हां ठीक लागती है सुटा तो अच्छा ना लगे लेकिन ना ना सुटा पता एकदम थला थला लागत है चले ले तो धरते हिलेला तो सूटे पहनत रही ना जी अब टेंशन हो गइल बाटे 8 दिन ले पता चल रहल हटे के देखे वाला आवत न स कहां ए भौजी भात ना खाई हम रोटी खाई 8 दिन में तनके शरीर मन गरा गइल बानी कहले रहनी कि रोटी खाइल कर भात ढेर खइला से और पेट कपला ता कि फेकले बुझाता कि बियाह शादी हो गइल बा पैसा लागेले का करे अरे ना बेटी है आधा किलो मुर्गा देता नहीं अकेले खा जाए के अरे तो का होई मांस मासे न बढ़ाई आदत का सच में आधा किलो मुर्गा खा ले आई दादा तोहरो के 3 आदमी में 1 किलो आवेला हमरा घरे हमने के आधा किलो में सास आ पतो आ ससुर खानी जाए आ वहां के आधा किलो अकेले खा जाएंगे हमरा को आधा किलो में 5 आदमी खा लेला आधा किलो मतलब ई ना खाली हवा पियली इनकरा का दिला नो दूध कहले ना जी देखी भुजाई त नीमक में के अलग कटोरी में लेके बैठब मसाला भुजाई तो ओकर अलग लेके बैठब आ रसा डालाई तो ओकर अलग बैठब और ने त का कर के 2 पीस रख दे सुबह रहूं खाती कि सुबह भर से मोटाई बिया भर सब कहतनी काहे मोटातिया यही खातिर नहीं माना कोई नहीं कि तनी कम खाइल कर बियाह शादी होई त अपन खातिर ये घरे दुआरे है ए खाली यही तरह ना अइलसन देखे खातिर त मोटाई देख के भगलसन है ना देखलू तो मत खियाओ ओकरा के मत खियाओ नहीं अब ठीक बानी अब मोट में नहीं कि मोट में त कबो ना कटी हस हां ठीक बता अजी रोत रही पहिला बा आ लेकिन अब खुश बानी के देखे वाला आवत न स ल तो न तो पहले बियाह के नाम लिया त रोवे लागत रही देखलू जाके बहरी बिछौना करती हमार बेडशीट बिछैले भी हां हां ओइनी टोकनी का हमारे कहतड़ी तो कहती कि अरे माइका हमरा कहतली कि ए भौजी बोला काका करे के हम कहनी कि जैसे आतना दिन ना करत नहीं आजो मत करी ठीक नु काहे से कि बिल्ली चुलिच करैले मन चेहरा खराब हो जाई हमनी के बाई ना करे खाती देखि बतिया ही में रह गेले चली हो आई मुंह में उजर हम जातनी बिल्ली चावा लगैले रही आ तू या करी ठीक नु हम आवतनी सुना तन जल्दी बनावलो ठीक बा अरे ये गांव के नली गली कुल हसन टेर टूर बत लइकी कैसन होई अरे त गांव के नली गली टेर टर त मन लइकी माने टेर होई नाही एगो होला कि साफ सुथरा रोड बा तनी फ्रेश बाटे त लइकी कुछ ठीक ठाक अरे थे थोड़ा हई कंटिया के चलता रे नीमन से चल तनी आदमी लेखा चल लइकी देखे जाता रे
हाँ गांव के लड़की ना देखिए ओकर शकल सूरत ना देखो व्यवहार ना देखो गांव में गली कैसन बा त नली कैसन बा त कौन मेरा न बूढ़ बिया कौन जवान बिया ये देखो चलता रहो ना देखने होनी दो लोग क्वेश्चन तो रूपरेखा ठीक ना लगता भाई वही गांव के हो तो वही गांव के नहीं हो अरे सब कोई एके लेखा होला इहो ठीक है बात हो समझावे एकरा के त जानता रहू न कि जाते जाते हमरा से कोई पिटा मत जाओ रास्ते में ये इतना पगला के रखले बा हमरा के अच्छा देखलिए ना कैसा रास्ता रहला होनी है देखलिए ना अरे तो मान के रोड ना बनल होई ना बनल रही तो हमरा तो बुझाता कि बहुत पिछड़ा गांव भाई अब पिछड़ा गांव रही तो कैसन कुल लॉजिक कर रही है कुल आदमी जैसे हमने के बेटी नहीं सब बियाह होत यहाँ से बेटी लेके जाए के बा हमने के बियाह क के बेटिया ठीक जाके बा। ठीक न रहे के चाहिए तब ना बियाह के ले जाके सही ले तो बेटिया सब पिलुआ पड़ल बा जाके हैं अभी ना। देखो बतियाओ तेरे बात नहीं कैसन बा कैसन नहीं खे अभी खाली आदि कोई बतियावेला हो अरे एगो अनुमान ना लगावल जाला अनुमान लगावल पहले तो तोर बोली ना निकलत लेके ए बड़ा ढेर बोली निकलता ई जब से दो संगते से बतियाइल बन तब से कर बुझाता नु काले के मुंह मन थूर दम अभी तब तनी थूरिए दे नहीं आता तनी खुलल है कि भाई कैसे देखा जाला का कइल जाला त नीमन से बतिया लिए पूछ लिए तोरा का पूछे जाचे के बरुए कौन सवाल चलावला के देख लिए ओकर हाथ गोड़ देख लिए के नाक मुंह ओकर नक्शा ठीक बा कि ना ओकर बात व्यवहार ठीक बा कि ना त बाद में हमरा के कहले नु कि माई हइसन भी हइसन लइकी ए, ना। समझे तोरा काम बरिया चल ना देख कैसे पूछा जाला हम कैसे पूछल रुपई जाला? बा हमरा कहीं कइगो हां त हमरा के बाद में मत कहिए तोरा कहां कह पढ़ल लिखल का तू बरले भी है अपनों से पूछ लिए कुछ लिखवावे का मन करता लिखवाइयो लिए तो बुझाई कितना पढ़ल बाड़ी जब पूछाई तब ना हाँ तो चल चल ता अजी कहनी है कि थी खरबू के घरे जाए के बरुए अच्छा समझी जी हमरे घर आओ अच्छा प्रणाम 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 गोड़ लगी जी खुश रह रहुआ है ना घुमाता नहीं हम रहुआ घर जाने रो कि के मतलब दोसर कोई हम समझनी हम ना जाने रहुआ नहीं क्या पता कि रहुआ घरे लड़की देखी आवत नहीं जा पता बाटे लेकिन अब रउआ सब के देखले ना रहनी है ना अच्छा इधर पोती है कि ना हां हमर पोती है उ रोत रहलिए घर तो कहनी कि तनी घुमा दी ना ना ठीक है चली कोनी आइल बिया अकेले बिया हाँ तो लड़के तनी छड़ी आइबे करना से कहनी तो चली चली सब तैयारी हो गई लड़की तैयार बड़ी ना कबे से तैयारी में लग रहनी है जा हाँ। तो बुटिया के लिए कहनी कि तनी घुमा के लिए आई अजी छोड़ लग बजानते मैंने लइका बच्चा बता हाँ के वो ना तो करी कहनी कि रउआ गांव के कैसन रोड बावे जी एकदम मार बुझा तरुए कि जे हेने नाला होने नाली आ घर दुआर में केहू के दुआरी पर पाकी त केहू के दुआरी पर गोबर कैसे ने के लोग रहला जी तनी समझे जी जब ले पानी पड़ेला ना तो औरी रास्ता खराब हो अजी त कैसे माने कोई आवत जात होई ये गांव में कैसे लोग बेटी बियाह करी जी केवन सरकार सुनता जी वो कैसे तक कि अपन काम करे वाले तरह सन आ ओकरा बाद से करे के बेरी हट जा हाँ ई तो बतिया बरले बटुए लेकिन ना माने कि देखिए भैसन गांव में बारात सरात लियावे के पड़ी त कैसे लोग बियाह शादी करी जी हे ना आई बारात हाँ। मेन रोड बा मेन रोड अच्छा मेन रोड होने से बाहर मेन रोड से आई हाई रोड से बारात आई थी ना ना उहे तो हम सोच में पड़ रास्ता है चली चली तब चली बाबू हम ना हाँ इहे हमन लइके हाँ इहे लइके हम ठीक बा चली ठीक बा चली चली बड़ा भाग्य से भेटाइल बनी यहाँ कर बड़ पतो आई हमर बड़ पतो भाई कहनी के जे इनके के ले ली कि अपन देख लीहन सुन लीहन लइको बावन त अपन देख सुन लीहन तब का नहीं अच्छा कोई नहीं आजकल देखी ये बा कि जब लड़का लड़की के शादी करे के बाद भाई ओकरो सोझा कर हाँ मान ले कि देखी सामने सामने आजकल आदमी देख लेता नु त ठीक रहता जाना नी अब बाद में लइको ना कहन कि हां ऐसन लड़की भी लड़कियो ना कहन कि ऐसन लड़का अपन बरू दोस्त छोड़ा लेवे के बाद जन्नी लड़का ऐसे हम अपन लड़कियों के बहिना के भाई फोका करके तू देख लियो हाँ उहे ना आई बाद में नानू कहबू ना। ना कि हसन लड़का मिल गइल सही हमनी के रहे के बाजी ना जी। हमार तो रहे के नहीं ना तो वही से ना कहने के पूछ पाछ के तब करे के तो वैसे लड़का के ले निकाले देखी हमर बुचिया सूत गए हाँ उमर दनी सूत गए ठीक है बस सुताई सुत ऐसन बेत लड़की हो तो ऐसन न होई रे तो कोनो खराब बिया से सवारे तू कहा तनी काजी पर ना ना उ ना कहा तनी कि बड़ी छोट अभी लड़के सुत गइल बिया एकरा के ले चल के सुताई ई आइली हम हाँ सुताई सुताई घुमा दिए चली ले चली सुताई आई चली आई जल्दी आई अरे नतिया ते लड़की देखे बार सास के देखे ना खिसाई ई बता चल ले जैसन कंपनी रही वैसन ना प्रोडक्ट रही अरे तो सासा कोनो खराब बिया खराब का बिया हती को बिया करिया बिया निकलो को तोरे रे अरे कोनो मारे के कहीं बाप गोर होई त साफ लड़की ना हो तो बिया ना कर पहले बता देता हां साफे हो के लूर लक्षण ना होके जान ला चलो आई जी समझी जी चल निक से तन जाके मुंह तनी एथि काम ठीक बन हमरा ये हम पेड़ दे आई। करा के बैठी बैठी आई हम गले लगा ली जा काहे ना बुचिया के ले लेनी है यही से हम गले ना मिलन है हां तो जानते नहीं सूत गइले बुचिया बैठा कहने के बुलाई लड़की के हां हां एकदम बुलातनी कन्या आवा
आवा तो बहरी देखो के आइल बा हमरा बुझाते नहीं कि यहाँ सबके आ गइल बनी जा नाश्ता पानी के पूछते नहीं कि सरे बताइए कि जान हम का जानता नहीं। प्रणाम जी हाँ हाँ प्रणाम प्रणाम आवा कनिया आवा आगे लड़की तो ठीक है देख रे अरे ये वाला ई द हम धली हाथ जोड़ लो द धदी हाथ जोड़ा सबके हाथ जोड़ा सबके वहाँ के खुश रह, वहाँ के खुश रह, खुश रह। तोहार उहे सास हई इतनी अचारा पीछे खींची सीधा हो कनिया पूछिए मैं पहले कि ते पूछा पे कुछ छोकर बाद हम पूछम। कने का नाम है कने तहार हमें कनिया काहे कहत अब बियाह शादी हो जाए तो कने ना हो जाए नहीं बोल सकता नहीं अब मान ला समझे के बात अपने बयान तब तो कोई का? नहीं के कन्या के पापा के का नाम हो अच्छा घर कहाँ पड़ेला सब तो ठीक है बा। खाना ना बना ले लू खाना में का बनावे लू सब कुल बना लेला दाल चावल सब्जी तनी मीट कष्ट मछली बनावे होला। लू मीट मछली खाइला ना बाकी बना दे हम हाँ ना खाले बुचिया हमार मीट मछली क्वेश्चन लगत हो पूछ बैठे दिए बैठी बैठा भले आज बैठो अच्छी अच्छा बैठा हाँ बैठा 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 एक पूछा या बैठ जा बैठ जा बैठ जा बैठ जाइए पूछा इंटर तक नाम का सब लिख लेबे लू ना कि खाली इंटर ले खाली पासे नहीं को ना कहले ना काहे कि आजकल के लड़की के देखत नहीं कि घूस दे के आ कागज लेके पास हो जाते ना रही ना ना देहात में ई सब ना खेला ई सब शहरे में गोल हो खेला ना तुम्हारा पूछल जाए नु बाबे नहीं ठीक बा पूछ ली हाँ जाइला चाची घरे सीखे खाती चाची से हाँ अच्छा तो कढ़ाई बिनाई सीखले बारू सिलाइयो करेलू ब्लाउज साया सी लेला अच्छा तो ई बताओ कि ब्लाउज में कितना सिलाई चलावे के पड़ेला वो तो अपना अनुसार चलाए के पड़ेला ना फिर भी एगो अंदाज रहे, मान ला कि तनी अगर दूगो जैसे मान ला कि अगर हमारा इतना एगो चली तो कमजोर रही आ मान ला कि अगर हमारा इतना मोट अगर आदमी होके तो ओकरा के कई इंची के ब्लाउज मतलब कि एथी लागी तो जाके आटी अब नापला से न पता चले फिर भी एगो अंदाज आजकल के दर्जी बाबन के देख देख के बिना नापल ही ब्लाउज सीख के दे देवे नहीं टेलर ना ना होई बुची जी गांव देहात में सीखले हई बताई सीख ले बने अब घरों कभी नहीं किसी अच्छा कोनो बात ना मान ला बियाह सेट हो जाए तो ओकरा के तनी सीख लिया बढ़िया से कि बहुत सारा लोग बाकी ऐसा ही कपड़ा भेज देवेला अपन फोटोओ भेज दी कहे ना के देखा हे ये थी के बारी तो हेतना नापी के सी दियो चाहे दूर से देख के आदमी सी देवे के ले ले जा सियले या ब्लाउज के नापिए नहीं के बढ़िया पहिला के बाद बुची जी के टेलर आईने बनावे के बीच में का जी मम्मी ना ना कहे के मतलब है कि घर में रहियन त कबो कोनो कमा जाला समय हो कब कैसन तो समय जान आई तनी सब सियली जौन जौन रो बोलते ना सब सियली देखी हाथ में आधे गुनर के कमी नहीं खे इनकर त बताव तरी और सब तनी तनी चल के देखावा तो चलत यहाँ से यहाँ 5 डेग 5 डेग चली, दौड़ावे के बता दौड़ाइयो ली हिंजा बुची जी के के दौड़ के बता दे ढेर छोट बारी का सैंडल पहनले बारी ढेरे ऊंचा ना जी सैंडलिया खोलब वो लड़की छोट न सैंडलिया खोला ढेर छोट ला थी में लागत है सैंडलिया पता ढेर लाम लागत तरी अरे ऊंचा ढेर नहीं खे जी सैंडलिया ओसे का मान ला कि सैंडल पर बराबर कहीं पैर ना पड़े तो कैसे पता चले कि लंगर बारी की कैसे बारी अरे का सैंडल पर तो कहतनी सब लोग लंगर लेखा लागेला ए भाई चला ली की करता नीनू बहुत सैंडल पैसा के देखो लेने कि हमार सास सैंडल ना निकलवाइले रह ना देखल जाए मान ली के हमार लड़का देखी लाम बरुए अब सैंडल पहन के हमारे समाज में चले के बरुए तो छोट पड़ जाए तो हम तो अपन पतो के सब पहले ही ना रही ना देखैले रही देखले चलता चलता नहीं खी तनी खड़ा होता तनी ती खड़ा होक तब ना बुझाई तब वो ढेर छोट बारी ना हो इतना छोट बारी अच्छा इतना चल जाए कि ना हो हां जी तो हां छोट लागत ये बुचे जी भैया हमरा ले हाथ ना लाम कहीं और ठीक बा सब कोई के अपन अपन एथी बरुए हेने आवा आवा जा दुर्गा जी सन लागेले हमर लड़की जान हां वो तो बटले बरुए है ने हमरा भिड़िया बना देखिए छोट नहीं कि अपन मम्मी ने कुछ बीते गोरिया में दागी नहीं यहाँ बैठ के उठावा तट सारी ये बैठा ऐसा ऐसे उठा के देखावा ठेवन पहले देखावा ऊपर बुचे उठा ले थोड़ा सा उठा ले है ना घुमा बैठ के देखो हाँ बैठा बैठ के देखावा ऐसे उठावा ये जी देखी ठेवना पर ऊपर ना जाए के चाहिए ठीक बा तो ठेवना पहले मान ला कि दागियो की होई त हम कैसे थी दागी नहीं के तो गोड़ अरे नहीं खे जी रवा जवन तरीका के देखो तनी
हाँ तो पेटवो देख ले तनी मान लगे केना दागी होगी हाँ जी होई तो ई रवा कैसे देखी ना जी। देखी हमारे किया ना देखल जाला ठीक बा देखला हो कनिया पीठी में दागी होगी नहीं खेनू हां दिखा दीजिए बबी आई काची के कटाइला के हका कटाइला की दागी हो आसान है जी ना जी मम्मी जी ठीक। जैसे बुझाता ना कि रौरा साड़ी कपड़ा किने गइल बानी। अजी ऐसे रवा देखी देखो साड़ी तानी। कपड़ा के बात अलग बड़ हुए लेकिन लड़की अगर कोई ले जाला ना पतो हो बना के तो सब देख के जाए ई के तो हमनी में ना हो रे ई जान ले अपन पतो के कभी हम देखल ही ना रही है तरे। हई काहे इनकर कानवा में एगो छेद लेखा लौकत रे ई कुछ भइल बा का बाखे दवा छेदवाइले ना है मुर्गी खाती अच्छा हमारा लगल कि भाई आजकल 10 को अथी लफुए गिरी ना करेलू हो आजकल लड़की हेन्ने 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 छेदवाले तरी सन हेन्ने ओने मुर्गी आजी और औरत तो लागत कि नाम काढ़े लागत नी। को आऊ चल ठीक है बारी और सब तो ठीक है आ वहां के बाबू है बाबा तनी तू खड़ा हो जा बाबू हमनियो के देख ली जा। बच्चा लेखा लेकिन हाथ बड़ चल के दिखा दे बाबू ते हां काहे ना भाई तब का एकदम टाइट चल के दिखाओ हाँ तब का देखी हमारा लड़का में कोनो कमी नहीं खे कोनो लड़का हमार काटे वाला बा ना काटे वाला तो नहीं खे लेकिन उतना हम रोवा जैसे देखनी वैसे हमनी के ना काहे देखी अब पतो है तो देखई के न बरुए लड़का तो हमार कहीं उघारे पुघारे नहात त आदमी देखत हवे मेहरानू के देखे के पड़ला के कोन त भाई कपड़ा में तोप झाप के कोई गो रोग पे रख लेवे नहीं तो देख लेनी है सब ना बोलनी है ना देखी ना ऐसे तो ठीक है बारी तनी मोट छोट बारी इतना चली ढेर दुबरो पता हो जाए तो ठीक है ना लगी ढेर पता हो लेकिन ठीक ना लगे लेसन जी। ठीक बानी ना जी। ए जी रोवा नहीं कि कुछ पूछे के बा पूछबे नु पूछती तनी अकेले में हाँ बाप रे बाप ठीक है ना जुग जमाना चेंज हो गेल बा नहीं ठीक बा कोनो बात नहीं के अकेला अच्छा ठीक बतिया है तो कहनी कि हमने के साइड में बैठा दी आई अपन बतिया ले तलो आई सब चली देखम जा चली घर में चली छोड़ दी आई जा चाय पानी पी परसवा ले ला हो कनी है कल परसवा ले ला भाई नीमन से पूछ लिए ई बात में मत कहिए कि हम आई होइसा ना तो होइसा घरे में देखन जा बका पर पूछ के जोन भी पूछे कोई नहीं कैसे पूछिए अरे कर में डराई के पूछ ले रहुआ अब हो कनी है अब कनी है कि इंटर पास हो ना। अच्छा तो कौन साल पास कैले रहलू इंटर ए साल ये साल 2026 में। अच्छा खाना वाना कुल बना ले लू कुल बना लेला का बनावे आवेला दाल भात चोखा चटनी अचार अब मिठाई उठाई में जैसे बनावे के पड़ गेल रसगुल्ला पेड़ा बनाइला बहुत सुंदर रसगुल्ला ना बनाइला करियक्का। अच्छा तो एगो अगर रसगुल्ला बनावे के होके एगो पीस खाली तो कितना चीनी लगी एगो रसगुल्ला में कितना चीनी लागे पता ना अब एगो रसगुल्ला के बनावेला हमारा यही के कामे बा तनी सा लागे अच्छा 1 चम्मच। साइकिल चलावे लो साइकिल अच्छा तो साइकिल को अथु होला रिंग होला ओकरा में तीर होला साइकिल लगा में वो तो गिना ले नहीं के ए जगह से 10 कदम चले के रही साइकिल ले तो कब पंडिल बनबू तो पहुंच जीबू 5 6 7 मारिए तो पहुंच जाए 5 6 7 पंडिल तो सिलाई वाला खुला गला ना। अच्छा जैसे शॉर्ट बाटे शॉर्ट है सन सन को गो बटन रहेला शर्टवा में को गो लगेला 5 6 गो लगिए जाए 5 गो कि 6 गो त 11 गो हो गई 5 गो 6 गो बोलने ढेर ये तो बुझा दिया। अच्छा तो खाना में मान लो कि दाल भात कुल चोखा चटनी बना ले लू ना। अगर 4 आदमी के चाय बनावे के भइल तो को कप दूध लगी तो 4 आदमी के चाय हो जी 4 कप 4 कप 4 कप से नापम तो 4 कप ना होए अंदाज से करम तो इतना लेके बना देम। अच्छा कॉफी कैसे बनेला एगो दूध में डाले वाला बनेला एगो फेटियो के बनेला तो उहे ना पूछा तनी कैसे बनेला
तो फेटकियो के बनाला, दूधो में डाल के ऐसे बनेला। ढेर तेज बुझा तरू तो ये बताओ साइकिलवा चलावे लू सीट पर बैठ के कि लंगड़ी? एगो लंगड़ियो चलेला सीटों पर बैठ के चलेला? सीट पर बैठ के चलाइला। अच्छा साइकिल चलाओ तो आदमी अगर आगे आगे तारा साइकिल के तो का करबू जी के बा? अगर ब्रेक लागल तो रुक जाए, ना ब्रेक लागल तो के मार के धक्का चल जाए। का घंटी नहीं मार सकत? घंटी याद ना पड़ी तो कैसे दबा? तो इंटर साइंस से रहलू कि आर्ट्स ले? आर्ट्स। हाँ आर्ट्स ले रहलू। अब हमरा बुझाई लगी काहे फर्स्ट डिवीजन पास हो ना और साइंस ले रह तू तब ना बुझाई तारा इंटर का गिरल हो। तो इंटर में मान ल कि एगो बात पूछा तनी, गलती मत समझिए ठीक बा, हम अपना संतुष्टि खातिर पूछ ले तनी। कोनो लड़का के फांसा फांसी वाला बात कहीं नहीं है ना इंटर में, मतलब कि पूछे गलती मतलब ना मेरा भाई रुक रे भाई हम बस एकदम लफुआ लगा लेंगे का जी। ये कौन बा? तो वही का घर दिया त कुछ को दिया आज आओ कन्या हमारी समाज में हइसा रहता है का एकरा पूछे का मतलब वो नहीं का मतलब ही रहला कि माने आजकल के लड़का की पढ़े जाता वसन त पट देना कौन सा बतिया भाई बनी बेटा भक्त काहे ना काहे ना आजकल के लड़का से भरोसा बा काहे ना पूछा जी हम लड़की के मामा रानी आ कौन सा बतिया त आजकल होता है कि बियाह कर लेते सब लभर कर लेते सब अमर के मारवा देते सब पूछे जरूरी बा गांव में मोहर मारल बार काहे तो हम लड़का से पूछी हम लड़का से पूछी लड़का जवाब ना दिया ए माय करत है मत कर हाय खेलाड़ वाला ना सवाल हमरा बेटी बाबा के तने बीरी आवा हमरा बीरी हम कुछ नहीं की कहला, हम उहे खाली पूछलिए गलत बात रे भाई। अरे हम बात यहां से तरे एगो चूड़ा छिनार लागत है चल त उठ काहे त देखी लोग के मधु कहले ना कि पानी पिए छान के पत्ता उतारा जान के त बिना जानले कैसे उतार दे अपन पहले बेटा जाके हमर लड़की का रवावले मानी जे ना अब बियाह करे खेती लको नहीं। अच्छा माने भाई तू हंसियार बाप रे बाप ई सिखा दे करो जे माई जैसे देखत है न तो हमरा के देखा दान दहजन ना देवल जाई तू हंसियार भाई बरू काहे रो हम दुआरे पर देख के चल जाई काहे त हम ऐसे कैसे लेके चल जाई ऐसे कैसे लेके चल जाई त काहे ना देख के जाई बात जाएंगे तो जाई ना माने का कहला का कहस ना पूछी जा लड़ाई बाद में घर के देखा बेटा देखिए अनु घर के घर के देखला सा का देखले रे कुछ ना रे मैं गलत मत बोला, हम कुछ ना करिए, हम खाली इतने करिए साइकिल चलावेलू। अरे मौगड़ नहीं है काहे हंसत का कहले साइकिल काहे चलावे हम खाली पूछने कि साइकिल चलावेलू त हां ना तो साइकिल पे बैठल को साइकिल तारा पे बैठेला अब तू तो पूछल जरूर में कि तेरा बुद्धि काम करता के ए देखी ए जे गलती बतियावत नहीं काहे हम ना पूछ ले हम बेटी ने की सका जी रे बेटी ने की हमने तो बेटी है भैया कैसे रूल का हमने कोई पूछ ले हमने कोई के बेटी है जा हां तो ए तू जा हमर द्वार पर हमरा जरूरत नहीं है बियाह करे। अरे झूठे अच्छा रंग लगावती है ऐसा तुम्हारे बेटा पे ना ना सगले कोई पे ऐसा बेटा बाद में थूक दिया हां तेरा से बेटिया पर थूक के चल जाए जानलू तेरे घर में जो हमारा मिल लड़की आजी बुझाइल ना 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 फोन आ फन्ना रह दी जाई कोई का जरूरी नहीं है कोई का जरूरी नहीं है कोई बोलाई जाए ना ऐसे घर में बियाह होई अच्छा रंग लगावते कोनो गारंटी कोई रखले हो हमर ननद नु ऐसा नहीं भेज दिया देखी हमारे कहीं दूर रहती बियाह ऐसा घर में ऐसे कोई का अच्छा रंग लगाते मैं सवाल कोई पूछे तो लगा के रोवे जा छुआवे का टुप ना छुआवे जी चल रौरा जैसे पूछ हम लड़की कौन टुप का छुआवे माने सवाल ना लोग पूछे रौरा के बियाह भर रौरा ई सोचे नहीं है ये ओकर माई खियाड़ बियाह हो जे भौजाई खड़ा बियाह चल आवे चल त पीछे बैठ सकत नहीं जा जैसे जा तारा नहीं ढेर यहां ना जाई हन। नमस्कार प्रणाम, हमारे किरण सिंह हम अपन टीम में हम के पारिवारिक वीडियो अच्छा लगी दिल से लाइक शेयर कमेंट करते रहो ऐसे के साथ दिल टैग लोग चलो हां आयो अब बुचिया आयो भैया आई रे मतरिया तू कहां से रे? घर से आवत नहीं रे घर से खुश रह माई को खजुराई रह
अरे माई को बार बतैली नहीं। अरे बतौनी है का बेटी के घर मने आवे के तो बतावे के बाबे आ गई नहीं है का करेली। अरे अपना गाँव का सोहानी सारा खत्म हो गई हटे तो सोचनी है कि वो नहीं खत्म हो गल तो चल तोरा गाँव में आ गई तब तोरा गाँव में कर ले हम तो कुछ पैसा कमा ले हम तो यही से काले खत्म हो गए तो सोचनी के बार चले तो वैसे आ गई तोरा गाँव। अरे तुम इज्जत ले बेल ये जे सोनी करबे ओरे रोपनी क के गई रही कि मैल गाँव हंसत रहे आ निहाल कइले रहे कि फलाना के सास आई रही रोपनी करे आ तू इज्जत ले बेल बेली रे तनी के बड़ी किसी अरे बुचिया तोरा बुझात नहीं कि ओ घड़ी तोरा गाँव में कोई नहीं थी बड़की बुचिया गाँव में जाके कैले रही आई थी पतोहिया घरे ओकरो नैहर जाके कोई नहीं तो निकाह पैसा कमा ले तो जानते रहे हाथ में चाकर के पायल बनवाई जान ले अभी सोचता नहीं कि रोपनी ने खत्म हो गया तो सोचने के पहले तोरे देने से सोहनिया करे के शुरुआत करता नहीं बात कहता नहीं हमारे सास कहता न अभी कोई के सोहनी करे ना जलिए तू यही करे ना तही घरे जाके आ पूछ के बतिया के चल जातली सोहना सोहनी करे रोपनी तोर करे सास ना करेली तब उनका बाप मान ले कि देख हम ते जाने से तोरा बाबूजी के कमाई के भरोसे ना रही ना हम अपना गट्टा के कमाई खाई ताई ना ताई घूम घूम के ये कुल करे बिना लाज कौन बा अपन काम करे में एमे लाज बरुए काम करतन तो पैसा लेते नहीं तो नहीं क्यों जाके थी ऐसे गुलामी करता नहीं कि हमरा के बताओ कि हमरो घरे सास बड़ी गोतनी बड़ी ननद बड़ी बताओ कि वो लोग का करी हन जा। अरे तो कह दे अपना सासवा के कि जे थी हमरे संग संग चल चल न बहुत रुपया कमाई हन मान लगे माने अगर खटिया नहीं के कटाइल तो भैया और के बात सुनेली नहीं गहना बनवा के मरबी रे तो भैया कमी देबे ना रे तोरा बाप के कमाई से आज तक ले कोई भोगबे ना कोई हम अपने कमाई से ना पेन सकत चाहे कुछ कर सकत नहीं कहनी के देख हमारे साथ तो 3-4 गो औरी ने के सोहनिया जइबे करियन जा तो वही में मान ले कि एगो सोहनिया कोनो कम कर दिया आ तोर सास हम दोनों दिन मिल के जाके आ सो ले बजा छाइल वाली रुपया के जो छाइल रह हमर सास ना करी हां कैसन ते बोलेलिस रे कैसन का बोलता नहीं खराब बोलता नहीं कहने के तोरा एथी चचे ससुर वाला खेतवा सुहा गइल बा उनका देखो दर्द याद में मत ये कसम से कहता नहीं दर्द याद में हमरा नहीं के सोहना सोनी करे के ठीक हां तो बरो तो कहीं से पैसा न लेवे के बारे हमरा के बाटे मजाक क के 200 के जगह 400 लेबे रू अभी बात करत रू अरे लाइक करम त है नहीं तो माने मजाकिया होवेलो तो ओइमे देखो मजाके के तो बाबे की मजाक क के जहां 200 रुपया दूसरा के देवे तमाम 400 रुपया ले लीही ना के समझी जी देखी हई बतिया हई बतिया तो ओइमे ना पैसा कमाइल जाला कोनो ऊपर और लाज ना लागत रे तो लाज ना लागत ह चिलवा हमरा के देख बुझा तक हमरा के धरत पकड़ता वसन कि ना पाजा में मुंह से ना कोई मजाक करता देख मुंह से अगर कोई मजाक क के आ कोई से 2 रुपया कमा देख मत करिए ठीक न दमाद हो जे हाथ धके निकाल दिया ना त हमरा के मत कहिए कि तोर पहुना हई से करता ना होई से करता ना उ एक नंबर माने हम का कोइले बनी के सोहन पर ना करी कोनो का मतलब घटियाई करता नहीं कोन से धरात पकड़त बनी ऐसे बतिया बतर के माने हमरा के हाथ धके निकाल दिया इज्जत से आइल बड़ी ठीक नु जाकर तोर दीदिया कहे जाए जौन कर दीदिया कहे पुराना बाटे तोर के करताड़ी ठीक नु तो दीदिया कहे करताड़ी कर एजी का मत कर नहीं हितई में अथु मत कर हमर ननद के दीदिया शादी पुरान कैसे होला धीरे धीरे न करते करते पुरान होखेला ना त एजी का पुरान चिरान हो ना त एजी का हम करे के परमिशन ना दे जाय त तोरा बगाल वाला हो बाबा लोग बाबू साहेब चंदन के खेतवा के बतिया के चंदन नाम बताओ तोरा लहना अपन बाबा नु तू ओनी ले बतिया के आवत रे तो कहलन कि थी हम पूछनी केने कर सोहनी हो गल त कहलन कि ना नइखे पड़े त का तोरा घरवा के पीछे उनकर खेत बाबे त जातन ना होई तभी मान ले कि संझिया बेरा से थी न तो अभी से जातन तले एक टाइम के होते झोरा जन डंडी आही कुल हटा अरे रुपया दे हमरा के है ना दे रुपया दे सोच देख तो सास से भेंट करम तब तक हम जाके एक पाई सो के चलम जन ले देख रुपया दे खाली हमरा चल के चाय पानी पीवा चुपचाप रहो इज्जत तोरा इज्जत ना रसावेला का रे रास्ता में नु एथी एगो समोसा पानी पी ले बानी जन ले बैठनिया गछिया भिरी कबले इनारवा नहीं खे हो जैसा ढुलल जाला स्कूलिया भिरी आवे खातिर ओ जे सुतर नहीं 1 घंटा मन ना कला सता ओ जे सुतर रहनी है बिछा के चदरिया आ तो बहनी ओ जब भौजी तोरे कैसे आवे देले है रे ओ घड़ी तो रोपनी करे आई रही तमार भौजी हमरा पर खिसिया तरीका बना अरे तो के थोड़े ना आई ना ओकरा से कि हम कहवा जाता नहीं आता ना अपना मन के हो गइल बड़ी अरे दुख तकलीफ बारे जब जे दुख तकलीफ रहेला तब ना मातारी करे निसन ठीक है बचावत तो आने बेटा करतने का सगा हमरा लेके बटोला के बच्चा लगे जरूरत है रुपया दे हमरा के जातन तले एक भाई सोलम त मान ले तू बुढ़िया ले भेट कइली रे हमरा अरे तब कहां बारी तो बैठ के उगा से आइन त रतिया के भेटे न होई रतिया में कहां जाए रतिया सोए थोड़े जाए के बाबे आइन त भेट कर ले दे तले चंदन वाला सोह के आई उ कहलन कि जे आके तनी सोह दी रे कपड़ा दे आ चिना होई त अपना नंदी से नु तनी खेते पर भेज दिए तनी कुछ पानी पिए के शरबत घोर के काहे हमर ननदी नहीं जी ठीका तोर लेके रखल बिया कि तू जे बिया तू कके अरे भेजवा दी माने के एक लोटा पानियो से थी गइल बानी हैं कोने के भेजवा दियो जान के जाके हम थी क के
आ सोहत जौन एक पास सोहा जे तमाला के एक टाइम के तरह कुछ निकल जाए ना पर खर्चा पानी यही बस आई हाँ जी पान खुश रही ठीक बानी ना। हां ठीक है बानी कहां है कुल खुरपा खुरपी ले आज औरवा गवा के बगाला के चंदन नहीं खान तो ऐनी तो नाम बतैलन के चंदन नाम तो उनके खेतों में कहने के जाके सोह लेते अभी एक पार और माई अभी है ना कि राती के भेंट मुलाकात हो जाई तले एक पाही सोह के चल आई जननी तो उहे जात रहनी है तो बुचिया कहने की बुचिया ठीक बा तो ते अपन अरे ई बात से खड़ा यहाँ के होखे वाला बानी कुल मजे ना लिया सन कि फलाना के उमे से ससुया के सोहनी करत या सोहनी अरे तो यहाँ के अपन बिजनेस हमर वोट बनावे जतड़ी सब तू हमर वोट बनावे जतड़ी जीगा आ तो बतिया दे हम सब कोई से कम के हमरा पाहुन के वोट दे हम लोग ने देखत तो घूम घूम के प्रचार करे के हम तो जाना तनी अच्छा तरीके से हम जबते प्रचार करम तो कोई ना प्रचार करी अति पर्ची ने के छापाइल जी देखी छापाई ना तो छापा के हमरा के दे दे हम जेने जेने सोहनी करे जाइम ना ओने ओने करे जाके या बांट दे हम कम के हमरा दामाद के दी ना एक लइका बड़ा सा हमारा बारा निक हम सोहनी करे हम कोनो खेता में जना में लात लगाइनी तो खुश से हो जाला लो मालिक लो जननी आ हे टोलवा बबुआन टोला परला के पंडितान परेला भगवान टोला का हाँ ओ लोग के थी सोहनी देखम कितना निक से हम करम कोने के सारा वोट रहुए पड़ी जननी अब के वार्ड से रहुए जीत हमर दामाद अब की बार एती वार्ड से जीती हन देखत नी नु कि कैसे नहीं खन जीतत हमार वोट बनावला के जरूरत नहीं है ठीक ना माई कोई वोट दे चाहे मत दे ठीक ना लेकिन हई कुल अपन करम छोड़ दे अरे तेरा का बुझाई रे एकदम पागले रह बकर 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 कइले बारे टेंशन मत हम आवत न तले ना तो चली नहीं बैठ के बतियावल या सोहत हमरा बैठम डरे लिया चली तनी हम आवत तनी काहे पानी पी के आवत तनी कोने के चल के मान ली कि जो चलन त तनी बतिया ले बतिया के आवल जाई जननी आ कि ओकरा में चाय पानी पियल जाई आई पिछवा से आई एक बोतल पानी ले आई ऐसा लगा था जीरो काहे ना माना कोई नहीं जी हम मना करी हमरा में है यू अब कैसे या कैसे गली है किदन कैसे आ गइली हम तो पूछे मना करी अजी मोछड़ जी अरे बदे अजी मोरने ना जी कसम से कहती मोछड़ बैठे रहला अरे सॉरी कहता नहीं जी के कहलावे कि केम करे हम ना कहनी जी अब उ एकदम थेथर भइल बाड़ी जाते अब तो कह दे कि चल जाई जी का सोहनी नहीं करे केना हमर वोट बिगड़े बा बुझाई कैसे कैसे त हम वोट बनावत जहन बबुआन टोलवा का करी जी हम ना बोल सकत नहीं रवा कह दी ना हम ना बोलब हम तो माने तनी बेटी बानी थेथर बाड़ी ठीक नु काम बढ़ई त बढ़ो हमरा नहीं के मतलब रखे के हम अपन ससुराल में अपन सास ननद के संग बहुत खुश बानी ठीक है तो कैसे हम वोट बनावत नहीं या के तमाशा अभी हम देखत नहीं का सोचत रे मैये का सोचतनी हम बहुत दूर तक सोचतनी जान ले सुन दूर तक ले जाए के जरूरत ना खाओ कहानी अब बताओ रे माई भौजी के माई ये अच्छा काम करत रिया के आए सोहनी करत रही सब हमार सहेली का कहत रही सने तार भौजैया के नु हम तरिया नु हई हो आए बताओ सोहनी करे ही जा बोली अरे बुचिया उइल बिया नाम हंसवावे हमार पूरा गांव में नो बेइज्जती करवावे आइल बिया बताओ केतना हम मुसीबत से केतना पैसा लगा के लड़का के वोट पर खड़ा करतनी कि मान लो हमार लड़का एक गांव के मालिक हम समझ मालिक समझी आदमी कुछ दिन के बाद समझी ना ए तार ना आगोलन भैया आगोला ना बतिया क्या करवाती है तोर सास क्या करवाती है पूरा गांव के बेइज्जती करवाती है ना तो भैया को तो अच्छा लगा तो पैसा मिली रे माई ना हो भैया पैसा मिली नो सास सोहनी करियन तो बताओ सवेरे उ चाचा कहत रहलन तोर चाचा कहत रहलन कि हंस बोल के खेत में काम कैली ह आ 200 के जगह पर 500 रुपया मंगली है तो बताओ उनका मुँह पर लोग ना नु कही गइला के बात हमनी पर ना ए भैया शांत रह सब मार थू थू करिया सन के मुंह पर जान जरे नाकवा हमी के शान से रहिला जानू आज तेरे सोहन को अपनी सोहनी करे गइल बनी हैं तोरे बाबू नु हम लाठी चला के मरले हमने खाली नाम ले लेनी त आए रे आज तारीख से हमारा करी हाई में दर्द बा अरे माई आहो भैया जब सोहनीए करे के रहे त हमें गांव में लोकला और गांव ना रहे ई बोली ना ई गुंग हो गइल बा का बोली रे कौन चीज रे ई गुंग हो गइल बा कौन चीज बोली रे तोरा नीक लागत तबे ना मुड़ी काट के सुनत रे हमार नीक लागत ना हमारे सासा के इधर रोपनी सोहनी करती है हमारे गांव में हमारा नीक लागत न रे काहे लगे तो मतलब का करी जा जब मुंह से ना करे नु तब बेइज्जती का काम घर से भगाई हम नहीं की बोलते से आ तू ई बता जाके काहे के मौगी के बोल लिया हमरा ओकर का दोष बारे त काहे ना बोली वो बेचारी वो खुदे परेशान बिया अपना माई ले ओकर माई हराफा बिया मेहर बिया वो सिखावत होया काहे के सिखावत बिया पैसा देवे खातिर आ जाता रे टुप से आ कोसी अगर कोई ने दासा पर नटनियन लेखा मतलब बुझाता कि देही पर सुगुन बढ़िया कपड़ो नहीं के जैसा ने बुझाई तो वैसा ने समधिया ना चल हमने की मतलब तोरा ससुरवा कहिया गइल बानी ना कटवा के रख देले बड़ी रे माई ना कटवा के रख देले बड़ी
तू समझाऊं करे कि अगर तोरा से ना समझ तो लास्ट में हम बानी बहिया धक दिख दे अरे हम काल कहनी सवेरे अरे मत आए कल सुबह यही बार हां कल ना सुबह यही बार सुबह कहनी कि जी मत जाए रोहनी सोनी करे अरे का कहला जी रोपनी सोनी मतलब रौरा अरे माई करी हमरा गांव में कहेला करब दवा अरे माई माना क दे कि हमर दुआर पर आइल बार सोहनी करे त हमर दुआर पर मत आइए तो देखा ना अभी ये होइबे करी जब इज्जत से ना सुनी है ना तो बेइज्जत करे के पड़ी अरे मत आइए तो तू ना मना करबे तू असै नु आ जा तरी रे कभी है हमरा के जानतरी बहुत भेटैली न त का कहत रही नु कि का हो बुझी गोड़ लागल नि रे लाजा गो नि टोक देले कत गोड़ ना लग ओहिरिन हन लागेले रे एकदम पूछला कि ओहिरिन के हिया घर के हमरा तन को निक ना लागे करे के एक दो बार ना समझियन त हमर से कही है ठीक बा हैं अरे अरे बताओ हमर वोट न बिगाड़ कर नटिनियन लेखा साला महला घूम घूम आए हम का सोचले बानी आई मेहरारुआ के हमरा घरे का कर रहल बिया हम तो जनिया के चला आइली त साझे बिहाने रहन लागत कि जाइल बड़ी हमारे कमाई करे आइल बड़ी हमार रोपनिया सोनी देखे हमार त हमर दियादो के करताड़ी बताओ जाके तोर चाचा जाके चचिया से कहियन भर गांव महल हल होई नु हां होई ना रे बड़ा नीमन बड़ी हमरा आइल बड़ी घर के इज्जत बिगाड़े एक बार समझाओ ना समझियन त फिर हम ना देखब कि हमर सास हो कि का हो ऐसा न कहनी कहनी इहो खिसियाता लेकिन अब का कहबू हां त भैया कहां अपन नहीं बोला था में पखुरवा लगा के निकाल के बाहर फेंक दिया ये चाहते बड़ी ये चाहतड़ी नु जान जा भैया तो बतिया हो अगर इज्जत बचावल चाहत रह तब आ इज्जत नीलाम करबे बनू त अपन इज्जत के सोचिए अरे एकरा में का दोष भाई के बोल के हम का करब जब जानते बनी कि सही बा त भौजी कह द के अपन माई के त्यागे के भौजी कह द समझौला सब मेहरा ई का लिए बताड़ू हो चाय हो जी हां तारा फेंक दो चाय तारा चाय के मुंह मारो ए भल बा टेंशन है तारा चाय आ तू तो का नगर करत हो भौजी ए हमर देवर का कहत रहन हो अरे 200 के जगह पर 500 रुपए ले ले बड़ी ई बुझाता है आइल बड़ी है जन नौकर बने हमर लड़का के जे पूरा व्यू बिगाड़तरी जितना हमर लड़का के इज्जत बहुत खत्म करतरी हां जी इज्जतिया माटी में मिला तरी जन इज्जतिया जी हमरो तो पछतावा होते बाटे वो कोई के बातें नहीं के सुनत भौजी कहतरी कि रउन माई हराफा हो गइल बली रउओ लोग कहतनी जे माने हमर सबक लागल बा कि हमर माई आके जी अच्छा ई बताओ हम कहिए तारा नैहर गइनिया चाहे हमर अपन ई हम गइनिया ओकर का दोष बा ओके का बोलतड़ी आवा भैया एक माईओ करावे ए भैया वो घर में बाड़ी हमरा बहरी रहे के बा तोर बाबूजी के रहे के बा तोरा रहे के बा तो हम न समझम कि हमरा के इज्जत करी या के ना करी सामने नाम बोलले हई हां समझौला सब भाई मेहरत का है बोलतड़ी ओके हैं बोला तनी है सब देख ले के तकिसिया तरन बाबू एखनी एक इनकर माई के दस के आके हमरा के गर्मियत रहलन आय हम का बोली इनकर मुंहवा पर आज सुन रे माई अगर हम कुछ करत ऊंच नीच त भइयो के तोरा पकड़ आई भौजी के माई आके आ सोहनी कहत रही तो बहुत देखा कनी हम तारा के देखो हम कुछ कहल नहीं की चाह तारा के हम को दुख देले बनी को कुछ कहले बनी तनी जे बतारी ना बतारी ओके तो सोचे नहीं सकी बेटी तू उनकरा के समझावो ये मत जा आ नहीं तो कुछ करे के पड़ी ए भौजी देखा तार माई आवत रही नो त कह दनु हाजी मम्मी जी रोबा जवन बुझा त तवन बोल दी ठीक नु हम रोवा के बोलब एको शब्द तब रोवा लोग हमरे के कह अच्छा ये बताव तू चाची के जाने लू ना सगरो कही गावे गावे कही तही हमारी इज्जत जाई कि तार माई के जाई हमरो बुझा त कि हमरे जाई उए जरा यन रे के तोरा रहे के बारे माई ना ठीक बा उ आवस अब माने नहीं खे अब 2 दिन 4 दिन रह नीमन से खास पियस अभी का काला कि मैं हुंकरा खेत में जा सोहनी करे मतलब जाइल बड़ू देखावे लंगटी नियन घूम ले ताड़ू आ एगो डोमिल लेखा कपड़ा पहन ले बड़ी बुझा त कि जुरेला ना भी वैसन तब न सुनावतिया जा हो भौजी जा तारा में दोस्त नहीं है कोकरा के बोल लगतड़ी बार अरे बड़ा तारा दुख होत लागत बार समझौला सब हला करतड़ी समझौला ए के बोली जा बोला ना त माई के मारी माई के मारी कहत नहीं हमर सामने समझौला से अपना माई के नहीं क्यों समझत त हाथ में पाखु लगा के फेंक त अब तारी त सीधा सीधा कह दे आवे के बनत इज्जत से रहत आ नहीं त हमरा द्वार पर न खेवे तू समझाओ एक बार ना समझिया त हमरा से कही है हम निकाल देब सीधा बस स्टैंड ते बड़ा हम समझावते बानी समझावतनी हां चल तो बाप चलो उनका सोहा गल ना तो उतने भकाती एकदम फंस रहनी है कब से एकदम परेशान हो गई हो दादा बताओ होगा सांस आहो बाबुआ मुड़ी गार के जात हो कल के पैसा में तू 50 रुपया कमे देले रह पूरा पैसा देले रहनी झूठ बोला बा कौन के सोहनी करवा के कहता कि हाथ ना पैसा जब ओबरा गिन के देखा देला कि पटा पटा कहता कि अनहार तो चाची जा पर मोटरसाइकिल से निकल गइल ई तरह बुझाइल कि 50 रुपया कम देले बानी 1 रुपया कम ना रहल देखो 50 रुपया में कम रहे ठीक ना हम यही से केहू जल्दी काम ना करे कोनो बात अगर करन त सोच समझ के करन त मत करिए बुझाइल ना 50 रुपया खातिर पूरा पैसा देले रहनी जा आज
देर होत रहे तब ना कनी जोर समझ के अंगूरी दिखाओ तड़ू। अच्छा माने कि दूसरा के कमाई लेकर रख लिहन माने मजदूरा बन तक मतलब का के पैसा लेकर रख लिहन काहे 2 दिन के बाद ना लेबू अंगूरी का ई तो कहता के पैसा पूरा गिन के देले बानी पैसा देले हई पूरा पैसा देबे। आहो झूठो बोलत कबू। माने हम झूठ बोलता नहीं आई माने के पैसा कम दे के माने कि निक बोलता हन हां हम कम नहीं खी देले पूरा देले कहां से पूरा 50 रुपया सुना पैसा ना तड़ू कि जैसे कर रे जा के चार्ज 50 रुपया। आहो बारू बीती भकन तो उतना बतिया बुझा गइल ना तने बार का हमरे गांव में का हमरे घर में अच्छा तो फिर में तेरा गांव में तो बुझाता के असली में क्यों तरू का मेहनत का पैसा मांगता नहीं मेहनत का पैसा के पैसा ना रखे नहीं काहे काहे तुम कोनो गांव से तारा का हटे तारा का हो काहे तो तार फ्री में कइल बनी फ्री में कइल बनी पैसा ले में तो कइले बनी बुझाई ना तब कोई के पैसा ना रखी ना हम अपन बियाह ले बनी देखा पैसा रुपया से अभी हमरा हाथ में गलाटी हां तो मार जना ला सुने पूरा पैसा बोला मुड़िया तो मुंह आवा ना पूरा पैसा देले पूरा पैसा दे बाबा कइल बाड़ी। हां देखा तो चपाला बा देखा तो चपाला बा हां तो बुझा ना अभी तर मुंह पूरा पैसा देले पैसा दे ले देखा हां दे जो ये हमर पैसा लेके जा सही जा तो सही मोर ओरिया जइबो सही मोर ओरिया जइबो हेलो सुनी रौरा आइल बनी हमारा गांव में का मतलब इज्जत बढ़ियावे आइल बनी के घटावे आइल बनी ई बताई। आज ही समझिन ई बताई कि जब ओकरा के पैसा जब कर देले समय के 50 रुपया कम देलस हम पैसा ना पूछी कहता के पूरा पैसा देले रौरा के का 50 रुपया कम रहा तो मैनेज ना कर सकतू। का है 50 पूरा पैसा दे के बाद में कहता 50 रुपया आई कम बेटिया की इज्जतिया डुबाए ना। कौन बात करू आजी सोहनी कहले बा सोहनी कम त ना ले हम बातवा सुनी हां रौरा आइल बनी हमारा गांव में सोहनी रोपनी करे आजी तो सोहनी करे में तो सोहनी के अपन पैसा मांगत माने कोनो गांव में मेहनत न कैसे मतलब रौरा बनी हमार बेटा की इज्जत रखेल बनी की इज्जत डुबावे आइल माने बनी हमरा बेटा के का कहले बनी का कहल का नहीं छी कहले का नहीं छी कहले रौरा जी थू थू कइले बांगल। माने में थू वाला कौन बात पर हुए कौन बात पर थू करे वाला अपने गांव से पेट ना भरल ह कि अन्य समूह के गांव में हमारे गांव के देखी हमारे गांव के सोहनी खत्म हो गइल बा हम एक गांव में बाइल बने बे गांव के खत्म है तो फिर अपने बड़की बेटी के गांव जाए भइल बा न त अपना मौसियारा जाई अपना बहनियौरा जाई अच्छा। अपना जेतना हिताई बा ओजे जाई हमरा हिताई ना तो रवा खेत में थोड़ा ना सोहतानी हम रवा खेत में थोड़ा सोहतानी रौरा हमरा खेत में नहीं रोपत आ सोहत त आखिर हमरा गौवा में आवत तो ना गांव में आइल में तो जकर काम करे से 2 रुपया कमा त दम ना करी काम रौरा के हाथ जोड़त नहीं रौरा हमरा घर से ए बार के बार आज ऐसे कैसे घर से चल जाए ना हमरा से ना चली हमरा घर मान के रौरा ओजे से निकली कमा तनी होता ना तब खाता नहीं जाना नहीं रवा घरे के थी के घर में ये समय अपना घरे खाई रुक रे का हमरा अपना घरे खाई जानगी बात का कुछ होता है सुनी अपन बेटिया के इज्जत के बारे में ना सोचनी। मैं इज्जत अच्छा ई बताई कि मैं इज्जत के कौन बात करू अपन सोहनी रोपनी करत तनी कमा रोपनी करे आई नहीं लेकिन सुनी हमार बात पहले हमार बेटे हम जानता नहीं कि हमारा बेटी ठीक भी है तो का हम खराब है का क्योंकि साथ धराई रहनी है गांव में आके हमरा बियाह कराई रहनी है याद में ना खूब रवा इज्जत मिलत बोलत त बड़ा गांव के लोग मैंने कहा का कोई खाए के देवेला कोई खाए के ना देवेला जाना नहीं अपन कमात नहीं रवा का चाहत नहीं रवा के हाथ धके निकालम कि रवा इज्जत आजी रवा कैसे हाथ धके में निकालता जब बेटी दामाद हमरा करे कुछ बोलता रवा क्या है जी हां हमर भैया के इज्जत रवा बेटी के सास हई बेटी के सास है तो सासे बन के रही जानी घर में नौकरानी जैसन है बताई हमरा का तुम्हारे महारानी न है लो महारानी उतर बाप रे नगर में चली खुद बुझे तक के कितना महारानी बा अपन खेत हो के हम कहबो बनिया सोनी ने की कहले हमर बेटा ना करे देला लूरबा करे के करब अम्मा जी अभी ना चाहिए सुनी ना त मेहनत करे के लूर न के तक कोनो के रखले बने कि जन रवा के चला वाला सखा रवा के जबानवा घीच लेम जानी नो देखी त हम तो जबान ना लगे त काटी अरे बाबूआ रवा चलता मैं 50 रुपए लेकर ना घर ही चलता नहीं रवा रोक देला से थोड़ा ना रोका जाइब समझा अपना मतारी के चला लू ठीक त कहती है माई ठीक करतरी अरे काम धंधा ना करे त के चलावेला खर्चा रखले बारी कोने के तू ना रखले हां त खेते ना जेबू कैसे जेबू राख तरह पहुंचावत हो ऐसन कोनो घर में के भेंट करत हो बाबू जाना लू बाप रे बाप कालू तो कालू खुरपिया से काटिए दम जीबिया बतावा हो कातना एकदम एथी क के रखले भाई से आज ही कुछ बोले बनी का है में इ त सोहे करल हवे ए सोवावे के बा हां जी सोहे वावे के बा त कोने के सोवावे के बा त हमरे के ना होई त दे दे हम सोह दे हम तरौआ के हैं जी आज हम जानतनी रोवे गा माने हमारे जन के ना ही तई पड़ेला ठीक न त ए जन के एथी आई ना करी है ना बतिया तनी बैठ के
यदि सोचनी है नु कि रवा गांव में हमार हितै पे उमेश जी के चिन्ह तनी नु हाँ चाहता तो उमेश जी हमार दामाद हवन ठीक न हम उनका सास हैं तो हम माने कि रोपनी सोहनी सब अपन करी ना तो वे आइल बनी रोपनी सोहनी करे खातिर तो वे कने करवा अगर काम है तो कम हम सोवाद और और यहाँ के बराड़ी सास तो हैं काम है हमार ना उमेश के सास हैं हाँ। प्रचार करतन ठीक करतन रहुआ प्रचार हाँ, देखी ये के हमार दामाद है ये के दामाद है तो अगर कोई के होई ना काम धंधा तो बताई हम सो दे हम कर दम रो सोहवा के बनू तो आइल बानी बेटी के घरे सोहनी करे जी तो मालिक कहीं कमाए खाए के का दामाद जी सही बात कहता नहीं कहीं आवे के खाए ना के जी, रउआ कमाए गलत के कहा बानी, एकदम सही कहता मालिक नहीं। अपन देखी गाटा से कमाए के बाबे खाए के बरुए तो दामाद के घर हटे तो मालिक यहाँ आइल बन राती के रहे के हमार जुगाड़ बटुए कि चलो यहाँ रात भर रही ना सुबह उठी ना अपना काम धंधा में लागी ना फिर राती के आई ना अब अपना गाँव में से तैयार ना पाई हर जगह तो वे आइल तो बनी बेटी के घरे आइल बानी इज्जत बनायो के इज्जत गवावे बना जी। देले बनी यहाँ के खूब सुघर हमारी इज्जत बना हाँ, देले तब बनी। का अभी यहाँ के चलते नु हमरा के ढेर लोग जान गए बा कि हम उमेश के सास हैं एक वार्ड से खड़ा होकर तनी ना हाँ। तो ये के चलते सब कोई ऐसे के इन्हें जितावे खातिर। हाँ सब कोई से कही ना तो रउआ सबसे कह देतनी कि यहाँ के जौन भी अगर पर्ची मिली तो यहाँ के लोग वोट वोट दे हम लोग जननी आ यही के चलते इहो के नाम हो गइल बटे हमरो नाम हो गइल जे नहीं जानी तो सब कोई कहेला कि ए उमेश जी के सास रवे ना हई कुछ कुछ समधियो ले भेटा जल तो मर मजाक होत रहेला जननी तो यही सब बात बरुए तो कहने के ना तो सुबह से हम आके लगा दे हम काम हाँ, काहे ठीक नहीं? ना तो आपो के जिता दे हल जी कि मतलब कि सोहत बानी रोपत नहीं आपके अभी देखिए वार्ड में में तो हमार बड़ी नाम बाबे हाँ, हाँ, सोहन पानी के खूब- कौन रहते नाम राउर बाटे हमार नाम रहुआ बिगाड़ता नहीं अब हमार नाम रहुआ बिगाड़ते नहीं रहुआ चलते बिगड़ता अजीरा नाम हाँ? कैसे बिगाड़ता है काहे नहीं बिगड़त हर जी? जगह तरह खतर बतियावा तनी वोट के आइल देके रहुआ हमर करे दामाद- के आगे नहीं है बताई के रहुआ के बुलावल है जी के चार बार जी। सोहनी कर रोपनी कर ना रहुआ तनको ना बुझाइला सोहनिया करे खातिर ओइ नहीं हाँ? जी हमरा गांव के सोहनिया खत्म हो गलो जननी लौ गिला बेटी के अथु गांव आज ही ओकरी गोई रही ना रोपनिया क के तो पता लग के कर सोहनिया बचल बावे हाँ। तो ओही से ओनी है काहे कि ओने के रोप के आई रही तब एने रोपनी तले ओने के जाम गइल सारा घास तो ओने के जाके सोह लेन तले बना हो के हो गइल तो बड़ुए सुनी रहुआ से हर जोड़ी बाबी हम प्रेम से कहतनी कि कहाँ? कुछ बढ़िया बिस्तर बांधिया रहुआ चल जाइए जी कहाँ? हाथ जोड़ के कहतनी अभी बिनती बा कहाँ? कहां है अपने जाई महाराज ढेर आज भइल तो अपने गांव में काहे जाई हम देखनी ढेर दिन देखनी तमाशा मत बनाइए जी हमार तो मालिक के बेने के भी सब कोई खेतवा नहीं के अभी 10 फिर अभी उहर हुआ बतियाओ तनी हम कहां बतियाओ तू खेत में पानी अभी आय? अभी मैंने का चाहते हैं कोई रहुआ आदमी के बाकी बरुए तो कने कि जे पप्पू के खेतवा बचल बा पंकज के खेतवा वो बचल सब कर वो टेंडर मत लेके चली रहुआ चाहत का बनी बताई हमरा के आज हम मैं डुबा दे चाहतनी बेटिया दामाद के आज ही हम कह रहे हो कि जब बताई हम देख रहे हो बोझ बनल नहीं खींचा जननी हम आइल बनी कमाई आप धमाई सोहनी खातिर। करा देब उनके वार्ड में जिता भी देब और देखी। अपने कहिया जीतत कोई हमरा थोड़े ना खा लगा हम यही और में हमर भौजी नाम दिमाग बरुए खराब हो हमारे गई यही में नाम यहाँ के अब बरुए का हम कहीं देखी हम आय? के सोहनी के टीम चलेला ठीक ना हाँ, ओमे तो जाना जीते दे- आइल बानी, ना ना हर ना जीत होला। ओकर मेन मालिक हम ही रही ना ओमे सब टेंड हम ही ले केकरा के कितना पैसा माने दे का केकरा कोई खेत में सुनी लेके ना जाके सुनी अरे वजन का चाहतनी कि बहिया धक रहुआ के भेजी हम अजी पाऊं रउआ ऐसे कैसे बोलत तनी जी और माइयो असही लगल है उल्टा पुल्टा बोले जी उल्टा पुल्टा बोले तो रहुआ माइंड से सोच ली ठंडा से और निकली रहुआ अजी इज्जत से भी चलिए कहतनी अभी देखिए अभी 2-4 गो खेत बा सोह साल लेवे दी ओकरा बाद में हम जाइम अपना बड़की बेटी गांव हो भौजी जानलू नहीं वार्ड में अभी खड़ा होता अजी पाहुनी कहाँ बारू हो? जी एकदम तो रउआ ठीक कइले बनी झोरा झकल देवा इनकर भेजा इनकर अजी पाहुनी के कहतनी कम सुनी ना का रहुआ आ तो कहत है कि झोला झकर लेके हां एकदम रहुआ कहाँ कैसे जाइम जी? निकली हमर बड़ुआ बना देनी खूब हम खुश बनी ढेर दिन हमरा उ देखनी अजी पाहुन रउआ सोहनी, काहे कहते रोपनी कि कोनो बताई। गलती हो गइल बा हमरा से ए समझाइबू आ तो कुछ गलती हो तो समझाइबू? पूछिए बता मैंने का चाहतड़ी का चाहतई कि तोरा दोरिया पे जाके हम बैठी मतलब रउरा हाँ? गलती क के आ कोनो गलती हो गइल बा गलती के काला झगड़ा कैली रे के काला लड़ाई कैली हम बड़का ससुर ले 500 रुपया काहे खातिर ले ले मतरिया आज सोहनी हाँ? करे करला के तुम्हारे कहनी कि सोहनी कह देम हमार तो उहे कहने के 500 रुपया दी तो ले लेनी हां आ के वहां के सोहनी का सधा देम कल से वहां के खेतों में काम करम करे तोर इज्जत के लाज नहीं खे रे भौजी फोन करके रोवा तड़ी कि तार मातारी अपना मन के हो गइल बड़ी एकदम तोर इज्जत के लाज शर्म नहीं अरे खे तो मैं सोहनी हाँ? अपने करे में मैंने कौन में इज्जत के बात होता है हर बतिया में इज्जत जाता रुए जेकरा फिर इज्जत रही ओकरा नु लाज रही इनका भी तो इज्जत होला ही नहीं खे घूमे घूम आ बेटुया कतना तू बोला तारू उल्टा पुल्टा हो तेरा बुझा तू केकरा से बोला तारू तेरा आगे को मतारी के बराबर नु बनी हो मतारी के बराबर पहिले रहू अब नहीं खू काहे माने हमर लइकिया जने नहीं खे तेरा भैया के माने हमर बेटिया नहीं मातारी लाई काम कर तड़े बताओ ना अरे तो 200-400 रुपए का तोरा जरूरत पड़ी तो हम ना दे हम जब काम का जरूरी बारे हमरा मैं इज्जत लेके देख तो कैसे ढकरा तो सास देख ना रउरा बात सुन ली पहले 500 1000 रुपया 200 जरूरत बता रउरा दे के हम दे
हमर बेटा आजी तो हमार बेटी नहीं हम ना दे सकतन जब कमातन धमातन तो तो अपन कमाई अपना बेटा पतो के लिए हमरा बेटिया पतो के नहीं के देला के जरूरत हमरा बेटा अरे ठीक बता रो सब ना ले हम तो मत ली अलग बात बरू हम अपन काम धंधा करतनी ना ना रौरा जाई अपना घरे काम धंधा कर अजी हम अपना घरे कहाँ जाई मालिक अभी देखी अभी 4 आदमी के सकरले बनी काम जननी ए महाराज फिर वो काम बतिया होता नहीं अजी का सफर बनी का कौन ची हराउरी अजी पाहुन कैसे बोलत तानी बताई कहां बन रहो जी का आज के बाद जानिए ना आज के बाद जानिए कि तोर बेटी दामाद मर गइल बना जा ठीक नु अरे ऐसे काहे बोलत रे ऐसे काहे बोलत रे कि बेटी दामाद मर गइल बा मने मरिए गई तोरा खाती आज के बाद हम नहीं हरते हाग देता नहीं मतरिए जान गई कि हमर भाई या बाप नहीं अजी माने कर असर करके बोलत नहीं हमरा काम धंधा कइला खतरा हमने कैसे रोवती जी हमने के बोलते कि गांव के लोग बोलता आवार जवार बोलता का बोलब अजी हमने के बोलता ऐसे रो सब बतियात जैसे कि हम के मर्डर करके आई बनी कोई झगड़ा कर रही है ना जैती तो आ ये बताई कि तो झगड़ा ना करे माने कोई के काम कइले बने अगला पैसा नहीं तो झगड़ा ना करो हमरा चलते हम कहां मतलब माथे लेके अजी तो हमरा के थोड़े पानी रहो बीच में मत पड़ी हम जाना है झगड़ा बाबे तमा का जोरे बरो बीच में पड़ कोई तरह रही है जी सुन रहा है कि हमरा ही आई है अजी हमरा बेटा के बोलिए सब कोई हमारे घर सोनी करतलू खटिया कटाइल बतार आय ना खाए के कमी ना पिए के कमी अरे कोई से तो करबे अच्छा जाए हम चल हम 2-4 दिन बस खाली 2 दिन अभी जाई अरे बाबू हम अरे 2 दिन काम सब कर ले जो ले दे मोटरसाइकिल पहुंचा देता ना कि कमा के तू ठिका ले है अरे अब ले बन त मालिक के काम सब कर ले बन त जान ले के कामवा ना करम ढेर तो इज्जत जाता ढेर इज्जत जाता जो हम रुपया भर दे रुपया ले लेबै ना हम भरब जो अरे उ उतना पैसा का नाइ के ना मालिक एक आदमी के और ना सब कर ले बनी तो वहां के कामवा कर देती ओकर बाद नहीं हौसला अपन रौरा के हम ढेर बर्दाश्त करी जानी हई हाथ में हई धरी त हई धरी हई अपन हाथ में अजी समझी का करत जी लेके जो इनका के रउआ हम कहत नहीं प्रेम से चल जाए देखा तेरा माई ठीक लागत न तोरा माई के कोई ऐसे बेइज्जती करत त माई अपन बेइज्जती खुद से करवावती है त एकरा में हम का बोली माने निक लागत के मैं से जाई सुनी लोगवा देखी त का कर बेटिया भटके लगियो ते करवावो तड़े और पैसा जी हम दे दे रउआ निकलिए चले जेकर बाकी बा हां भौजी अरे रवा हाथ तबियत खराब हो जाई कराई के बटुए वो लोग के ओ लोग से पैसा दवा बड़का भसुर बड़का बाबूजी से ले लेबे हम करवा दे फिर में मत चली रउआ ए भैया दे दिया पैसा खुल के होइसे ते हमरा के बगे दवाई दे हम नहीं के बगे दवत माई तोर चाल रहन बा ना कि तू बगे दा तड़ी देखब हमरा ना त आई रही बियाह के बाद मैं बड़ा राती के काम आ जाई ना ए बड़ा राती के अपना घरे जाई अपना घरे जाई अरे हो ऐसे करवाई के जेबी तो कोई के पता ना चली चल जेबी फिर घर राम हमरा घरे आवा जाई हो लागल बा रोपनी करे वाला हमरा घर में कोई रोपनी करवा जी अरे मतरिया रात बिरात हो गइल आराम से निकल जेबी कोई देखी कोई अरे देखो को ऐसे कहत रे जानत रे के हमर मन ना लगे बिना रोपनी सोहनी कइले हम बताओ अगला के काम सका करे तो तू ही ताई ना ताई घूम घूम पता करबी कि कहां के रोपनी भइल बा कहां के सोहनी भइल बा हां रुपया खाती तो फिर बिगड़ हो जी हकारी कुल बंद रउआ ठीक बात रह दे हम अपन काम से करब हम काम छोड़ के ना जी आज से रउआ से नहीं होता हकारी बंद रउआ से रउआ इतना निकल ये करना रउआ निकल ए चबिया तो एक चबिया तो गाड़ी चबी ना ना ये तो रउआ ना मारो और आज से नेवता हकारी कुल बंद ना रउआ से रही ना हमारा से रही और हमरा बेटी के बात तो रउआ बेटी ला अपन समझब कि आई कि जाई हम टेंडर नहीं खिला कैसे रवा करतनी जी पैसा क्या करतनी चलिए चले निकल ए तो रउआ तमाशा कर ले बनी इजगा के हमार वैसे ही हम चुनाव लड़त अगला के काम हम धन सका फिर अभी काम के बारे में लेके जाना हो कैसे कहतनी पाऊ लेके जाइए बाप रे बाप भाई के नाम लेकर रखी का होता हो मत रहो हो भौजी हमनी किरण सिंह हमनी के अपन टीम में हमनी के को पारिवारिक वीडियो वीडियो अच्छा लगे दिल से लाइक शेयर कमेंट करते रहे सबके साथ दीप दा एक वीडियो बाय बाय।